जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी। तो संगवारी हो, ये है मोर छोटे भांची, मतलब मोर ननद के बेटी। एमन हमर घर में आए हे। देखव तो एखर रहिस हे आज जन्मदिन। तो मन तो नहीं होत रहिस हे जन्मदिन मनाए के, लेकिन दो बार हो गए परेशानी के समय हमर घर में मन ह रहिथेच, अउ दो बार हो गए जेन हे एखर जन्मदिन हमरे घर में हमन ह ऐसे मनाथन। तो लइका मन जेन हे केक मंगवाबो करके बोले रहिस हे, तो बढ़िया से केक जेन हे लाए हवन, अउ बस सिंपल तरीका से जेन हे हमन ह केक कटिंग करे हन। अउ ये है सुबह के समय संगवारी हो, मतलब खाना वाना खाए के बाद मैं ह जावत हव कहाँ, तो आप मन ला बतात हव। देख सकथव आप मन ह, मैं ह आए हव जहाँ भागवत होथे वहाँ। तो ये दे बैठे हव मैं इंखर यहाँ, तो बहुत ही अच्छा लगत हे भागवत में आके। ये झन मन जेन बैठे हे ना, सब झन मन ह जेन हेवय बात करत रहिस हे बहुत अच्छा से, बहुत ही सुंदर मेहंदी बनात हेवय, देख सकथव आप मन ह। अउ ये मन ह जेन हे मोर वीडियो ला देखथे, मोला पता भी नहीं रहिस हे, लेकिन ये मन ह बात करिस हे अउ स्वयं से बुलाइस हे, मोला बहुत ही अच्छा लगिस हे। तो देखव ये मन ह का बोलत हे आप मन ह, बहुत ही अच्छा लगिस हे मोला। ये मन मोर सब्सक्राइबर हे संगवारी हो, देखव आप जय जोहार संगवारी हो। जय जोहार, जय जोहार। जय जोहार कर। अच्छा वीडियो बनाथे, लाइक करो, फॉलो करो, सब्सक्राइब करो। Like, share and subscribe. Thank you, thank you, thank you. हम लोग भागवत मेहंदी लगाएंगे भैया। चुप रे भाई। एखर यहाँ भागवत होवत हे, तो हमन आए हवन भागवत सुने ल, मतलब चढ़ोतरी जेन हे आज होवत हे, तो टाइम नहीं मिले रहिस हे, तो आज आए हम यहाँ, तो ई मन ह मिलिस हे, मोला पहचान गिस हे, मोला बहुत ही अच्छा लगिस हे, खुशी लगिस हे। ये बहिनी हमर मन के, अउ गाँव के ना नहीं, मोला पता नहीं रहिस हे कि इधर मन के यहाँ भागवत होथे, तो यही मन हरे ऐसे करके, लेकिन मोला पहचानिस, बहुत अच्छा लगिस हे, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही अपन प्यार और सपोर्ट बनाए रखियो हमेशा मोर ऊपर, है ना। तो कैसे लगिस हे भाई, आप मन बताओ। बहुत अच्छा। और ये मेहंदी कैसे लगा आप लोग बताना, लोहरिया की कॉपी लगाई। सही में। कौन सा कॉपी है पता नहीं नाम। बहुत अच्छा अच्छा वीडियो बनाथे, ओकर वीडियो ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू और शेयर करहू। हाँ, thank you. देखा, बहुत अच्छा ना, मया लगिस महू ला, इंकर मन के संग मा मिले हव तो। तो चलो फिर हमन हा कन्या पूजन जेन होवत हे ना, कन्या पूजन होवत हे। कन्या पूजन, हाँ। अउ हवन भी होही अउ तुलसी वर्षा भी होइस हे, तो भगवान के तीर में आके बहुत आनंद लगथे हमन ला तो। अउ देखा, मन, मतलब मोर पास शब्द नहीं है संगवारी हो कि मैं का बोलँव ऐसे करके। अगर हमन यूट्यूब में आए हन तो हमला ये मन ह पहचानिस हे, बहुत खुशी के बात है। ऐसे तो गाँव के तीर में रहे हन, लेकिन यूट्यूब के जरिए मोला जानिस हवय, मोला बहुत खुशी लगिस हे, है ना। तो चलो फिर हमन ह चलथन जहाँ पे भागवत होवत हे, कन्या पूजन होथे वहाँ पे। तो थोड़ा सी आप मन ल दिखाओ, भगवान के आप मन भी आशीर्वाद लेहा, दर्शन करहा। और कल छठी माँ। छठी भी आओ, कल छठी है यहाँ, छठी भी कार्यक्रम हवय। तो चलो संगवारी हो, जहाँ पे कार्यक्रम होवत हे वहाँ पे लेके चलत हूँ आप मन ला। तो देखो ये दे आ गए हन यहाँ पे ना, भागवत कथा जेन हे चलत रहिस हे, आज जेन हे चढ़ोतरी हे, तुलसी वर्षा भी होइस हे, हवन भी होही, तो अभी होवत हे कन्या पूजन, है ना। तो कन्या पूजन बहुत ही अच्छा से करवावत हे घर घर में। ये देखो आप मन ना, ये हॉल बहुत बड़े हे संगवारी हो, आंगन में जैसे भागवत कथा कहवाथे ना, वैसे नहीं, एखर हॉल बहुत बड़े हे, जेन मा बैठ के आसानी से जेन हे आराम से भागवत कथा के श्रवण कर सकथन। अउ देखा, पंखा वंखा के व्यवस्था बहुत ही अच्छा से हे। तो सब झने जेन हवय, लइका मन ला, मतलब कन्या मन ला जेन हे खाना परोसिस हे प्रसाद के रूप में, अउ ओमन ला जेन हे हाथ धुलाई करवावत हे, उनकर मुंह पोछत हे, मतलब जेन कन्या होथे ना, वो देवी के स्वरूप होथे, तो देवी के हर प्रकार से सेवा करना फर्ज बनथे, काबर कि यही से जेन हे पुण्य मिलथे। तो ये सब काम ला जेन हे हमेशा करते रहना चाहिए, ताकि परमात्मा खुश होवय अउ हमर परिवार के ऊपर म जेन हे अपन कृपा बनावय। तो देखो, ये मन ह जेन हवय ना, कथा में बैठत रहिस हवय, तो यजमान ए, तो लइका मन के हाथ धुलाई करवाए के बाद जेन हे लइका मन ला जो पैसा दिए जाथे, वो भी दिए हे। लास्ट में दक्षिणा के रूप में कुछ कुछ लइका मन ला देना चाही, तो पैसा रखे हे सब झन मन ह। ओकर बाद लास्ट में फल भी दिए हे, बहुत ही अच्छा लगत हवय। तो जहाँ भी ज्ञान अउ धर्म होथे, वहाँ परमात्मा हमेशा निवास करथे संगवारी हो। तो अपन जीवन म जेन हे ये सब करते रहना चाहिए, काबर भगवान के दिए जेन हेवय कभी कमी नहीं होवय दिए से। तो देखो कितना अच्छा से ये मन ह लइका मन ला प्रेम करत हे, बहुत ही अच्छा लगिस हे मोला। यही प्रकार से रहना चाहिए हर इंसान ला, मृदुभाषी, सेवाभावी, यही जिंदगी होथे। तो देखो लास्ट में जेन हे इंखर मन के चरण स्पर्श भी करत हे, मतलब जितना भी घर के सदस्य हे ना, वो सब आशीर्वाद जेन हे लइका मन से लीस हे, काबर कि ये मन ह देवी के रूप हरे संगवारी हो। फिर कन्या पूजन जेन हे होए के बाद अब जेन शुरू होही हवन के। तो आओ दिखात हूँ आप मन ला हवन कैसे करे जाही ये जगह में। तो रेती रख दिए हे नीचे में, काबर कि टाइल्स लगे हे घर में, तो रेती रख दिए हे, काबर कि एमा आँच जेन हे आग के मत पड़य। ओकर बाद जेन हे ईंटा ला जेन हे रखत हे। अउ ईंटा एकदम साफ हवय, आप मन देख सकथो, नया नया ईंटा हे, काबर कि हवन जेन हे बहुत ही पवित्र होथे। तो हवन के जेन कुंड हे वो तैयार करत हे। अउ ये जगह मैं बैठे हूँ, ये हमर मन के बड़ी सास लगय, तो ये भी मोर गाँव से ही आए हवय। अउ देखो हवन जेन हवय, कुंड जेन हे बन चुके हे, अउ आम के लकड़ी डाल दिए हे। अउ ये है सांकड़ा संगवारी हो, तो सब झन के लिए सांकड़ा दिए हे। तो ये हाथ में जेन हे आम के पत्ती लेके ये प्रकार से जेन हे हवन करथे। तो यहाँ पे एक पत्तल म रख के जेन हवय हमन ह रखत हन। लास्ट में जेन हे जब हवन के मंत्र समाप्त हो जही, तो हम एना ला जेन हे डालबोन आग में, है ना। तो देखो, जितना भी मंत्र पढ़त हे तो स्वाहा बोले जाथे, तब हमन ह थोड़ा थोड़ा सांकड़ा ला गिराथन। तो तीन उंगली से ऐसे करके, और जो सामने वाले उंगली होथे संगवारी हो, ओला जेन हे हमला छोड़ देना चाही, काबर कि येमा जेन हे ओकर हिस्सा नहीं रहे। तो कई झने मन ह उंगली ला ऐसे नहीं छोड़य, तो हमेशा जब भी हवन करना चाही तो सामने की उंगली जेन हे, ये उंगली ला लड़ने वाला उंगली बोले गए हे, एखर कोई काम नहीं है। पितृ मन के लिए ये उंगली के काम होथे, बाकी हवन म जेन हे ना, ये तीन उंगली और एक अंगूठा के काम होथे। तो देखो, सब झन मन ह बढ़िया से हवन करत हे, अउ कमरा के अंदर हे ना, तो ताप जेन हवय बढ़त जावत हवय, अउ दोपहर के समय बहुत ज़्यादा गर्मी भी हे। तो हवन जेन हे बढ़िया से होवत हे संगवारी हो। ये देखो आप मन ह, सब आगे में जो बैठे हे ना, उमन ला ताप जेन हे बहुत ज़्यादा लगत हे, लेकिन परमात्मा जेन हे सब ला शक्ति दे देथे। जैसे भक्ति करथे वैसे शक्ति जरूर मिलथे। फिर हवन तो हो गए हे, फिर देखो बछिया के जेन हे तर्पण करथे ना, मतलब परिक्रमा लगाथे। तो गौ माता जेन हे हमर तारनहार हरे, तो गौ माता ला बढ़िया से स्नान करवाथे, कपड़ा उपड़ा पहिनाथे, ओकर बाद जेन हे परिक्रमा जेन हे हमन ह करे हवन। तो हमू ला सौभाग्य मिलिस हवय परिक्रमा करे के। तो देखो, तीन परिक्रमा, पांच परिक्रमा, 7, 11, 21, जो भी है आप मन ह कर सकथो, लेकिन समय ला देखते हुए कम से कम तीन या पांच बार परिक्रमा जेन हे जरूर करना चाहिए अपन परिवार के भलाई के लिए अउ सौभाग्य के लिए। तो मोला सौभाग्य मिलिस हवय, बहुत ही अच्छा लगत हवय कि मोर पास तो बहुत सारा जेन हवय दुख रहिस हे, लेकिन दुख ला देखते हुए भी मैं ह परमात्मा के ध्यान कर लेथौं, चल देथौं, यही बहुत बड़े सौभाग्य है मोर लिए। तो देखो, अब जेन हे सतधारा के कार्यक्रम होवत हे, तो जो यजमान बैठे रहिथे, ओला सबसे पहिली नहलाए जाथे, काबर कि इंखर द्वारा किए गए पुण्य कर्म के कारण ही जेन हे परिवार फलथे फूलथे, अउ इमन ह सौभाग्यशाली हे, जोन अपन घर म ये प्रकार के भगवत कथा के आयोजन करे हेवय। तो सबके ऊपर ये कृपा नहीं बने संगवारी हो, किस्मत वाले रहिथे ना, वही ये काम ला करवाथे। तो सब ला बढ़िया से जेन हवय स्नान करवाथे। तो देखो, महू भीग चुके हव, महाराज मन ह जेन हे डालिन हे सबके ऊपर में। तो हमू मन ह जेन हवय बढ़िया सतधारा नहा लियन परमात्मा के कृपा से। तो चलो फिर हमन ह जेन हे अब जाहूँ घर संगवारी हो, शाम होने वाला हेवय। तो ये बड़े माँ हे, ओकर साथ में जेन हे हमन ह निकलत हन अब घर के लिए। तो ये देखो, जात हन, तो मोर पतिदेव ह आ गए हवय, तो ओकरे साथ में जेन हे मैं ह जात हव घर। तो सौभाग्य रहिस हवय मोरो भगवान के तीर में जाए के। तो चलो संगवारी हो, मैं ह चलत हव अपन घर। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।